अस्सलामु अलैकुम दोस्तों, इब्लिस इंसान का सबसे बड़ा दुश्मन है जिसने अपने साथियों और पूरे ख़ानदान को इस काम पर लगा रखा है कि आदम की औलाद को यानी इंसान को क़यामत के दिन नाकाम कर दे। लेकिन इब्लिस के ख़ानदान में ही पैदा होने वाला वो कौन सा शैतान था जिसने इब्लिस से बगावत कर दी और हुजूर पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम पर ईमान ले आया। जब उसकी मुलाकात हुजूर से हुई तो उसने आपको क्या बताया और अब वो शैतान कहाँ है? अल्लाह ताला ने इंसानों को मिट्टी और जिन्नात को आग से पैदा फरमाया। उन्हीं जिन्नातों में एक जिन जिसका नाम इब्लिस था, उसने आदम अलैहिस्सलाम को सजदा करने से इनकार किया था, जिसकी वजह से उसे अल्लाह ताला की बारगाह से निकाल दिया गया था। इब्लिस ने क़यामत तक के इंसानों को गुमराह करने यानी भटकाने की कसम खाई है और इसी तरह इंसान और इब्लिस की ये दुश्मनी आज तक जारी है। दरअसल जिन्नातों की पैदाइश हज़रत आदम अलैहिस्सलाम से कई हज़ारों साल पहले ही की जा चुकी थी। इब्लिस कौमे का जो जिन्नात का एक शख्स था, उसे भी अल्लाह ने इंसानों की तरह अक्ल और नस्ल बढ़ाने की सलाहियत दी थी। उनमें से कुछ ऐसे जिन्नात थे कि जिनको अल्लाह ने जोड़ों में पैदा किया था और जिस तरह मर्द औरत के मिलाप से बच्चे होते हैं, उसी तरह शैतान के अंदर शयातीन जिन और शयातीन जिन्नीन के मिलाप से बच्चों ने जन्म लिया। लिहाजा इब्लिस की करीबी साथी और उसकी औलाद भी वक्त के साथ बढ़ती चली गई और इब्लिस की फ़ौज इंसानों को गुमराह करने यानी भटकाने के लिए इस ज़मीन पर फैल गई। इब्लिस की औलादें अलग अलग कामों में लग गए। उनमें से कोई इंसानों में ज़िनाकारी को फैलाता है और कुछ लोग में झगड़े फसाद फैलाते हैं, तो कुछ इंसानों को आपस में लड़वाते हैं। इसी तरह शैतान की औलादें और ख़ानदान की तादाद बहुत ज़्यादा है जो अलग अलग बुराइयों को फैलाते हैं और इंसानों में गुनाह की आदत डालते हैं। लेकिन इब्लिस के उन तमाम बेटों, पोतों और ख़ानदान में एक शैतान ऐसा भी है जिसने अपने बाप इब्लिस से बगावत की थी और गुमराही के उस रास्ते को छोड़कर हक का रास्ता अपना लिया था। यह शैतान इब्लिस का पोता था और उसने नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम से मुलाकात की थी और आप पर ईमान लाया था। इस बारे में हदीस और इतिहास की अलग अलग किताबों में एक मशहूर वाक़या मिलता है जो कुछ इस तरह है। हज़रत अनस बिन मलिक और हज़रत उमर बिन खत्ताब रज़ी अल्लाह ताला अन्हु से रिवायत है कि एक रोज़ हम नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम के साथ मक्का के जंगल की तरफ निकले। हम तहामा पहाड़ों के एक पहाड़ पर बैठे थे कि एक बूढ़ा शख्स आया जो अपनी लाठी के सहारे चल रहा था। उसने हुजूर को सलाम किया। आप सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने सलाम का जवाब दिया और फरमाया, ये बूढ़ा अपनी चाल ढाल और आवाज़ से जिन मालूम होता है। तो उस बूढ़े ने कहा, जी हाँ, आपका अंदाज सही है। आप सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने उससे पूछा कि तू कौन है और तेरा रिश्ता जिन्नातों की किस जमात से है? उसने कहा, मेरा नाम हमा है, मैं हीम का बेटा हूँ जो लाकीस का बेटा है और लाकीस इब्लिस का बेटा है। इस पर नबी पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने फरमाया, मतलब तेरे और इब्लिस के बीच सिर्फ 2 पीढ़ी का फासला है। उसने कहा, हाँ, आपने सही कहा। फिर आप सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने उससे पूछा कि तेरी उम्र कितनी है? उसने कहा, या रसूलुल्लाह सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम, जितनी उम्र दुनिया की है उतनी ही मेरी उम्र है या शायद इससे कुछ कम होगी। जिन दिनों काबिल ने हाबिल को कत्ल किया था उस वक्त मैं बच्चा था और मेरी उम्र कुछ साल की थी, मगर बात समझता था। पहाड़ों में दौड़ता फिरता था, लोगों का खाना और अनाज चोरी कर लिया करता था और लोगों के दिलों में वसवसे भी डाल देता था कि वो अपने दोस्तों और रिश्तेदारों से झगड़ा कर ले। इस पर हुजूर ने फरमाया, ये तो बहुत बुरा काम है। उसने हुजूर से कहा, मुझे बुरा मत कहिए क्योंकि मैं उन लोगों में से हूँ जो हज़रत नूह अलैहिस्सलाम पर लाए थे और उनके हाथों तौबा कर ली थी और दावते दीन के काम में उनकी मदद की थी। यहाँ तक कि मैं 1 साल तक हज़रत नूह के साथ उनके मस्जिद में रहा हूँ। मैं इब्राहीम अलैहिस्सलाम से भी मुलाकात की है
اور جس وقت ابراہیم علیہ السلام کو آگ میں ڈالا جا رہا تھا اس وقت میں بھی ان کے ساتھ تھا۔ میں حضرت یعقوب اور یوسف علیہ السلام کے ساتھ بھی رہ چکا ہوں، اور جب یوسف علیہ السلام کو ان کے بھائی کنویں میں ڈال رہے تھے تو میں بھی ان کے ساتھ تھا، اور یوسف علیہ السلام سے پہلے ہی اس کنویں میں پہنچ گیا تھا۔ میں حضرت موسیٰ علیہ السلام سے بھی مل چکا ہوں اور ان سے ان پر اتری ہوئی کتاب توریت سیکھا ہے، اور جب میری ملاقات حضرت عیسیٰ علیہ السلام سے ہوئی تو میں نے موسیٰ علیہ السلام کا سلام ان تک پہنچایا تھا۔ حضرت عیسیٰ علیہ السلام نے مجھے اپنی کتاب انجیل سکھایا تھا، اور اے نبیوں کے سردار حضرت عیسیٰ علیہ السلام نے فرمایا تھا کہ اگر تم محمد رسول اللہ صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم سے ملاقات کرو تو میرا سلام ان کو پہنچانا۔ چنانچہ میں اس ذمہ داری کو نبھانے کے لیے آپ کے پاس آیا ہوں اور عیسیٰ علیہ السلام کا سلام آپ کی خدمت میں پیش کرتا ہوں۔ نبی پاک صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم نے فرمایا، عیسیٰ پر سلام ہو، اور اے حما، امانت پہنچانے کی وجہ سے تم پر بھی سلام ہو۔ پھر حما نے کہا، اللہ کی قسم میں بہت شرمندہ ہوں اور میں اللہ کی پناہ مانگتا ہوں اس بات سے کہ میں کافر رہوں۔ پھر اس نے کہا، میں آپ پر ایمان لاتا ہوں۔ اس کے بعد وہ جن اتنا رویا کہ صحابہ اکرام بھی رونے لگے۔ پھر اس نے کہا، آپ مجھے قرآن سکھا دیجیے۔ چنانچہ نبی پاک صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم نے اسے اس دین کو قرآن سکھائی۔ پھر آپ صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم نے اس سے فرمایا، اے حما، جب کبھی بھی تمہیں کوئی ضرورت ہو تو پھر میرے پاس آ جانا اور ہم سے ملاقات نہ چھوڑنا۔ صحابہ اکرام فرماتے ہیں کہ حما وہاں سے چلا گیا، اور اس واقعے کے بعد پھر کبھی حضور نے حما کے بارے میں کچھ نہیں فرمایا، اور کچھ سالوں کے بعد آپ صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم کا بھی وصال ہو گیا۔ اللہ ہی بہتر جانتا ہے کہ اب حما زندہ بھی ہے یا مر گیا۔ ایک روایت میں حضرت عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہا سے نقل کیا گیا ہے کہ رسول اللہ صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم نے فرمایا، حما جنت میں ہے۔ بلا شبہ اللہ جسے چاہتا ہے ہدایت دیتا ہے۔ ہدایت اور نور ہر اس مخلوق کے دل میں اتر سکتی ہے جو اپنے گناہوں سے توبہ کرے اور حق کو قبول کر لے، چاہے خدائی کے دعوے دار فرعون کے گھر میں رہنے والی بیوی آسیہ ہو یا کسی گنہگار کے گھر میں پیدا ہونے والی کوئی نیک انسان۔ ایک مرتبہ ابلیس حضرت موسیٰ علیہ السلام سے ملا اور کہنے لگا، موسیٰ علیہ السلام، اللہ تعالیٰ نے تم کو اپنا نبی بنایا ہے اور تم نے ان سے باتیں کی ہیں۔ میں بھی خدا کی مخلوق میں شامل ہوں اور مجھ سے گناہ ہو گیا ہے۔ اب میں توبہ کرنا چاہتا ہوں۔ آپ میرے پروردگار کے پاس میری سفارش کریں۔ حضرت موسیٰ علیہ السلام نے پوچھا، کیا کام ہے؟ شیطان نے کہا کہ ہم تو اب مردود اور لعنتی ہو چکے ہیں، اب تو ہماری نجات کا کوئی راستہ نظر نہیں آ رہا ہے۔ آپ اللہ سے ہمارے لیے سفارش کر دیں کہ ہمارے لیے بھی توبہ کا کوئی راستہ مل جائے اور نجات کا کوئی راستہ نکل آئے۔ حضرت موسیٰ علیہ السلام نے فرمایا کہ بہت اچھا۔ جب حضرت موسیٰ علیہ السلام کوہ طور پہاڑ پر پہنچے، وہاں پر اللہ تعالیٰ سے باتیں ہوئی، لیکن اس بیچ شیطان کی باتیں کرنا بھول گئے۔ جب واپس چلنے لگے تو خود اللہ تعالیٰ نے یاد دلاتے ہوئے فرمایا، تمہیں کسی نے کوئی پیغام دیا تھا؟ حضرت موسیٰ علیہ السلام نے کہا، ہاں یا اللہ، میں بھول گیا۔ راستے میں مجھے ابلیس ملا تھا اور بڑی پریشانی کا اظہار کر رہا تھا اور یہ ریکویسٹ کر رہا تھا کہ ہمارے لیے بھی نجات کا کوئی راستہ نکل آئے۔ اے اللہ، تو رحیم اور کریم ہے، ہر ایک کو معاف فرما دیتا ہے۔ وہ توبہ کر رہا ہے تو اس کو بھی معاف فرما دے۔ اللہ تعالیٰ نے فرمایا کہ ہم نے کب کہا کہ توبہ کا دروازہ بند ہے؟ ہم تو معاف کرنے کو تیار ہیں۔ اس کو کہہ دو کہ تیری توبہ قبول ہو جائے گی۔ اس کا طریقہ یہ ہے کہ اس وقت ہم نے تجھ کو کہا تھا کہ آدم کو سجدہ کر لے، اس وقت تو نے ہماری بات نہیں مانی۔ اب بھی معاملہ بہت آسان ہے کہ اس کے قبر پر جا کر سجدہ کر لے، ہم تمہیں معاف کر دیں گے۔ حضرت موسیٰ علیہ السلام نے فرمایا، یہ معاملہ تو بہت آسان ہو گیا۔ چنانچہ یہ پیغام لے کر واپس تشریف لائے۔ راستے میں پھر شیطان سے ملاقات ہوئی۔ پوچھا کہ میری معافی کا کیا ہوا؟ حضرت موسیٰ علیہ السلام نے اس سے فرمایا کہ تیرے معاملے کا اللہ تعالیٰ نے بڑا آسان راستہ بتا دیا ہے۔
उस वक्त तुझसे ये गलती हुई थी कि तूने आदम को सजदा नहीं किया था। अल्लाह ताला ने फरमाया कि अब तू आदम की कब्र को सजदा कर ले तो तेरा गुनाह माफ़ हो जाएगा। जवाब में शैतान ने फ़ौरन कहा कि मैंने जिंदा को सजदा नहीं किया तो अब मुर्दे को सजदा कैसे कर लूँ और उसकी कब्र को कैसे सजदा कर लूँ, ये मुझसे नहीं हो सकता। ये जवाब शैतान ने इसीलिए दिया कि अक्ल उल्टी हो गई थी। बहरहाल गुनाह की खासियत ये है कि वो अक्ल को अंधा कर देता है और फिर सही बात भी समझ में नहीं आती। फिर शैतान ने कहा कि आपने जो अपने परवरदिगार के पास मेरी सिफारिश की, इसीलिए आपका मुझ पर एक हक है, और कहा मुझको 3 हालातों में याद किया करो, ऐसा ना हो कि तुमको इन तीनों में हलाक कर दूँ। एक तो गुस्से के वक्त मुझको याद किया करो, क्योंकि मेरा विश्वास तुम्हारे दिल में है और मेरी आंखें तुम्हारी आंखों में हैं और मैं तुम्हारी रंगों में खून की तरह दौड़ता फिरता हूँ। दूसरा, जिहाद की हालत में मुझे याद किया करो, क्योंकि मैं उस वक्त जाता हूँ जब वो कुफ्र से मुकाबला करता है और उसके बाल बच्चे बीवी याद दिलाता हूँ, यहाँ तक कि वो जिहाद से भागता है। तीसरा, गैर महरम औरत के साथ अकेले में ना बैठना, क्योंकि जब कोई शख्स गैर महरम के साथ अकेले में होता है तो उसके साथ मैं वहाँ खुद होता हूँ, मेरे साथी नहीं होते, उसको बुराई में डाल देता हूँ। अल्लाह ताला से दुआ है कि अल्लाह हमें शैतान के फित से महफूज फरमाए। आमीन या रब्बुल आलमीन।